पिटा के जाई तो पिटा के जाई तो presented by Namuna Music. Mixed by Rabi Khan Babu Babu हमला भरवा के गजब है लुक रे, लेके दिन दहाड़े घूमो हके बंदूक रे। हे रे सुन, हमला भरवा के गजब है लुक रे, लेके दिन दहाड़े घूमो हके बंदूक रे। यारे कैसे कर हको रंगदारी उ सिखैता ओकर चलो हको राज छोड़ाऊ चले तो। लखीसराय में जहिया आई तो पिटा के जाई तो, बेगूसराय में जहिया आई तो पिटा के जाई तो, लखीसराय में जहिया आई तो पिटा के जाई तो। अच्छा नमूना रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। यहाँ को छौरी बेगूसराय जिला, यहाँ हो जा है बर के पैंट गीला। सही में पूरा हिलैले है यूपी बिहार, एकर साथी है बड़ रंगदार। यहाँ को छौरी लखीसराय जिला, यहाँ हो जा है बर के पैंट गीला। और के करो से डरलो नहीं, तोरो से न डरतो, ओकर रे छोड़ा कुछ फर्क नहीं पड़तो। लखीसराय में जहिया आई तो पिटा के जाई तो, बेगूसराय में जहिया आई तो पिटा के जाई तो, लखीसराय में जहिया आई तो पिटा के जाई तो। अच्छा जी नमूना रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। बेगूसराय के छोरन हको बाघ गे, ओरा में जिंदे लगा दे तो आग गे। जो जो चला हो सगरो अंकित के लहार, जादे ना हाथ छोड़ाए के टाइगर। लखीसराय के छोरन हको बाघ गे, ओरा में जिंदे लगा दे तो आग गे। सही में जे लिख दे तो वांजू के गुना मिटे तो, रवि टाइगर के केहू टच ना कर पैतो। लखीसराय में जहिया आई तो पिटा के जाई तो, बेगूसराय में जहिया आई तो पिटा के जाई तो, लखीसराय में जहिया आई तो पिटा के जाई तो। तोरा ऐसन ढेर के देखलिए, चल हट।